देखा है देखा बबुआ चिन्हे में समय लगी हम जे हैं कोईरी कहियो राजद के वोट दे दी तो हम जहर माहौल खा ले एकदम क्रिया खाए कहता नहीं अपन कोईरी कौन दे दी है एगो वोट राजद के तो ये जहर खा ले पहले नीतीश के माना तलल उपेंद्र कुशवाहा के धइले बल आई टोपी लेकर ये कहीं को टोपी नहीं के देखवा चेक करिए में भोजपुर के टोपी बा तीरो छाप के टोपी बा राजद के टोपी बा हे बाबू देखनी ऐसन कोई होशियार होई जनी कोई हवे तन केहू ना कोई हम कहिले ना क के देखाइले अभी तू ना जानत हो कब हऊ देखी दांत सियर तक अरे बबुआ तोहनी के साफ पलटू राम बड़ा सा ओकर तनावे नहीं के वोट कहां दी इहो बात तो ठीक है कहता जाए तो चुनाव आयोग जानता कि मौगन के नाम एमे डाल देबो वोट गड़बड़ा जाए भाई अब बूथ पर लोग वोट मारे खाती जाई कोई जे अपन ईवीएम निकाल दी कहे जे में मारा बताई हम वो दिन से वो पार्टी के जानी ले जाने बेरा गणतंत्र पर सुतल तो रहले तेजस्वी जी के तेज प्रताप जी के हते हते में देखले हैं जाने मेरा 1 करोड़ के मंदिर लालू का फुलवरिया में बनवल रहले अब वहीं कहता रहा कि कदो तेजस्वी जी के धर्म पत्नी अपने फेसबुक पर इनकर आवाज के चलते डलले बड़ी जबकि हमार गाना डलाइल बा ऊपर खोल के देखियो सकता नहीं सबकर दवाई अब की दे दी है तेजस्वी गल न गाना जनवाई रोलो भइल बा ओए हमरा कहत रह के हां पहले राजद ना रहने जा पहले शुरू में जनता दल चल रहा है चक्कर छाप के राजद आई हमने के संबंधी लगे गौतम सिंह प्रभुनाथ सिंह तो उनका चलते राजद में रही ले जा बाकी कोईरी कहियो राजद के वोट दे दी तो हम जहर माहौल खा ले एकदम क्रिया खाए कहता नहीं अपन कोईरी कौन दे दी है एगो वोट राजद के तो ये जहर खा ले पहले नीतीश के माना तलल उपेंद्र कुशवाहा के धइले बल आई टोपी लेकर ये कहीं को टोपी नहीं के देखवा चेक करिए में भोजपुर के टोपी बा तीरो छाप के टोपी बा राजद के टोपी बा हे बाबू देखनी ऐसन कोई होशियार होई जनी कोई हवे तन केहू ना कोई मोथा के आड़ी नोच लेता अब बताइए एक बार खइलर रहे शुरू में हुन तो अब फिर खाता रहे ऐसे कि जीवन में दाल तो घरे बनेला ना खाता में हम होगा लौके पर घेचा जाला आज भुजिया रोटी पनीर अलग से बनवा के मंगैला मन करता पतलो तो हो गदी रह बेरा होइए गेल बगा का बड़ा ई तरह ऐसा ना चाहिए उल्टी खानी बन सब चीज बा प्रधान जी को कमी कर देनी हम का सलाद नहीं खी देलो ना ए बूढ़ा राम दर्शन भाई दुगो टमाटर बा एगो खीरा तले कतर अगर चटक ना लगी तो धनिया पत्ता नोच के दे दे दुर्गा पूजा के पहले के खोटाइल एकदम करनाइल बा बबुआ लेबो ए के तू गोला कहलो बोला तरह करे के उपाय बाबू मूर्ख व्यास कहीं का तो साफ मूर्खा धीराज हो गेल बड़ो अभियंता जी आज जितना रवा बोल देले बने हम जीवन में इतना कबो अश्लील शब्द सुन ले ना रहने खाली लाण फोद गाड़ी बुरी है लोग इहे कुल और गाना बजाना बा अब बताएं हम एगो बात करने हाथे हई एगो हई लड़का कहता का तो हम पढ़े घर स्कूल में का तो हेडमास्टर साहब से का तो हम एथी में रहले बने हां ऐसा बात कर ओकरा कहे के चाहिए माइक पर केहू गुरुजी लगाणी मरावेला गाड़ी मरावे माने हम स्कूल में गोई रहनी पढ़े खाती त हम हेडमास्टर साहब से करवो नहीं हां आ वो तो वो ऐसा लड़का ह कोटेदार साहब के हैं कोई रहे प्रधान जी राशन उठावे तो घरी 5 किलो न मिलता वो कहलस कि 15 किलो दे दो लेकिन एक खाली मार ला इहे राउर देखें अभियंता जी कौनो बात बोली तो जबान पर तनी लगाम लगा कर तनी बात बोली एगो राम जी के बनौले रहल हलो सुनील बाबा वो राम जी के आउ लइकावा के हई लइकावा कहता हई मौका हई सुतल भाई देखत नहीं हई देखी ई लइकावा जब जयमाला हो गइल हो तो कहता अरे रामजीवा भाग अब बताई राम जी दुनिया के मालिक हैं जेकरा के हमनी के भगवान हमनी के मानी ले जा आ वो राम जी के ई रामजीवा कहता अरे रामजीवा भाग पाहुन को सही कहलो बताई इतना बढ़िया से माने जेकरा के जौना लड़का के अभियंता जी खोज के लेके अइनी हां आ लड़का से शादी करौनी हां तो वो लड़का के ई कहता अरे रामजीवा भाग बताई अब बताई उहा के कितना कपड़ा बढ़िया पहनले बानी
रुका हो भाई लका दकला हलो ऊ राम जी बेचारा हमारे बहन तो जब 12 साल के हुए हैं नो प्रधान जी भोला भाई का लड़का है आ सीता जी के बन रहल है वो 52 बरिस के सरवा खोजवा है बाप रे बाप ओकर हाथ बाप रे बाप देखला पर घिन बरता आ ऊ बेचारा जान नहीं जे अनिल बबुआ ऊ 12 साल के लड़का ऊ सकेता में पड़ल बा जब माला लेके गइल हो डाले खातिर तो ओकरा मुड़िया त चका ओकर हई भाई ओकर मुड़िया अत चका नहीं हो तो 8-10 आदमी ले गाड़ी में ऐसा ना खोजवा करो सीता जी मत बनाई सीता जी रो मत बनाई आ ना त बनावत नहीं त कायदा बे कोनो लइका ने के बोला के सीता जी बना दी हैं कहत माने कहत सुनो